झरिया कही गो दिल सीना के भीतरिया उहो दिल लागल बा। तू गाव गा। अच्छा विवेक मौर्य भाई कहाँ बने? अच्छा रउआ संगे रोहित भैया आइल बने ना? कहाँ बने? रोहित भैया हमारे भोजपुरी के बहुत सुंदर गायक, हमारे गोरखपुर क्षेत्र से बहुत सुंदर कलाकार। उनका रेमन से बहुत बहुत स्वागत, बहुत बहुत अभिनंदन बाटे भैया के। कि ये कही गो दिल बाबे सीना के भीतर